भाइयों राम राम। देखो, म्हारा चैनल को नाम है BBB बिंदास गोस्वामी और मेरो नाम है बनवारी लाल। तो बनवारी लाल के नाम से और मेरा वीडियो बोळा आदमी चढ़ा राख्यो है। तो थाऊं रिक्वेस्ट है, म्हारा जत्ता भी विजिटर है, एक बार जद भी आओ तो चैनल के ऊपर नाम जरूर देख लिया करो कि BB बिंदास गोस्वामी है के। थाको जको प्यार है ना, वो बंट रह्यो है, लोग ले जा रह्या है। तो मेरा भाइयों, मैं थाके टाबरां की माँ तो बण नहीं सकूं और थाके लिए आधी रात का तैयार हूँ, पण मेरा चैनल ने सब्सक्राइब लाख के सांकड़ा पुगा द्यो। 50,000 तो थे कर दिया, बीके लिए बहुत बहुत धन्यवाद। अरे मामा राम राम है। तू अठे बुआरो काढे और मामी बठे गाळ काढे, चक्कर के है थारो? ल्यावे क्यों कोनी बीने, साल डेढ़ होगी। अरे राम राम भाणू, राम राम। काढसी भाई, मामी तो गाळ ही काढसी, अब के करां। अरे मामा, तो बात के होगी, गई क्यों मामी? अरे यार, बात क्यां की होगी ही? हैं। ए सगळा पाणी का जोड़। ओ, आ बात है। मैं पाणी तेरे भरीजगो हो के मामी के? अरे नहीं भाणू, न तो मेरे भरीजो, न थाणी मामी के भरीजो। पाणी घरां कोनी भरीजो, किलोमीटर डेढ़ ऊं जार ल्याणो पड़तो बीने। अच्छा, मामी ने? मामी ने, थाणी ने। तो बस गलत ही बात है, आजकल तो पाणी घर घर आ रहा है पाणी। आखती होगी पाणी लाती लाती जो एक दिन गाळ भेळ हुर छोड़ चली गई बा तो। आई ई कोनी, गई बीके बाद में। बे बात तो तू छोड़, अब गई तो गई। अरे छोटक्यो मामू जुगाड़ बिठा लियो। हैं? मेरो भी बिठा ने यार कोई जुगाड़। क्यां को जुगाड़, क्यां को जुगाड़ समझ्यो रे तू? कोई लुगावड़ी को। ओ गिरे। ए, अदु। लुगायां का क्यां का जुगाड़ है, मैं या कोनी कह रह्यो। भाई, मामी क्यां के पेटे गई, पाणी के पेटे गई। छोटणिया के बींदणी कोनी, न्यारो है, पण बो पाणी को जुगाड़ कर लियो, पाइप लगा रिया। अब अठे है बीका घर, अठे टंकी मूं पाणी आसी, बीके तो पाइप थोड़ी सी लागी ने, बो पाइप लगवा रियो है, पाणी सीधो घरां। अब एक बात सोच तू मेरी मामा, तने मैं बता रह्यो हूँ, थाळा घर कठे है? ढळांत में। बीं आळा घर चढ़ाण में। बीके पाणी जद तो सोरो आवे है, अगर तू भी टंकी में पाइप लगा ले, फेर देख तेरे पाणी बीं ऊं ज्यादा आसी ने। आसी। आसी जणा फेर तू फसल भी कर सके, बाड़ी की बाड़ी बा सके। बावां हींग फेर, या पाणी आवगो ना। अब तो बावोगो तू मूंग। मेरी बात सुण, पहली पाइप को जुगाड़ बिठा। अब भी ले। फेर गेहूं काढेगा ये दंगी। पाणी अठे टपक टपक पाणी पड़ेगो घरां। मामी में को बनड़ा में गुण होएगा ने, मामी दौड़ी आवेगी, पण बीं छोटणिया ने समझा तू। समझावा की जरूरत कोनी, पाइप लागेगी आपणी, अब लगावां। अच्छा। हाँ। एक बात और सुण ले मेरी। हाँ। छोटणिया को मने काम लाग रह्यो करड़ो, क्योंकि वो मैं तो बीं कन देख जाके आयो थो, सिस्टम थोड़ो खराब है, तेरे संभल के आजे, पाइपड़ी लिया तू, मैं बीं के कने जाऊं हूँ, सेटिंग बिठाऊं जा, वो पाइप लगा ली के लगाबा की तैयारी में। तू टेंशन मत कर, तू चाल बीं कन, और मैं ले रहा हूँ पाइप गेल को गेल। एक चीज को ध्यान राखिए, चेता से रहे, क्यों तू बीने करेड़ो है न्यारो, कुंवारो है वो। टेंशन मत कर। हाँ। अरे वो अभी चाल। ध्यान राखिए तो। पाइप लेके आ तू पाइप लेके आओ, मैं बोलूँ, आपां पाइप लगावां, ढळांत तो पाणी लांगा। तू चाल। हाँ, देखूं बीं छोटक्या ने। ठीक, मैं जा रहा हूँ। हाँ। अरे मामा उठ। अरे भाणू, मने तो ऊपरलो उठासी, थे काई उठास्यो? ऊपरला कन भी कठे जगह है थाकी? हाँ, सही है, लुगावड़ी बिना जगह कठे ही कोनी। बडकर का इन्हें लुगाई तो। बडकर वाली तो सासरे बैठी है। हैं? सासरे बैठी है? बो तो को कि 1.5 साल पीर बैठी है। तो बडकर को सासरो कोनी के बठे? अच्छा, यार, तू भी मामा चक्कर में गेर दे रे मने तो। तू तो समझदार कोनी तो भाणू। अबार ठा पड़सी कुण समझदार है कोनी। अरे मामा। हाँ? बडकर तो पाइप लगा ली। भाया बीका डोली आन का, मने कुंवारा ने तो कर दियो न्यारो, अर लुगाई बैठी है 1.5 साल पीर में, अब मूत का कोथळा लिया फिरो वो। अरे मामा, क्यां का मूत का कोथळा यार? मैं कह रहा हूँ बडकर है ने, सरपंच वाली मीटिंग में उठे हूं निकल्यो, फेर बाजार में गयो, वो लेर आ रह्यो पाइप। अब अगर सपोज कर, बीका घर कठे है? दलांत में। तेरा घर कठे है? चढ़ाई पर। वो अगर पाइप टंकी में लगा दी, पूरो पाणी बीके गयो, तेरे के बच्यो? कीं कोनी बच्यो। पाणी बीके गयो, मतलब थारली भाभी भी आ जाएगी, पाणी को ही तो रगड़ो हो सगळो, तू तो रगो न कुंवारो। तो इको जुगाड़ कर, पाइप वो नहीं, पाइप तन्ने भी लगाणी है, और लगाणी नहीं, मोटोड़ो लगा दे, जो पाणी आवे। काल ने कोई बीरबानी आ भी जाए घर में, तो पाणी के पेटे तो कोनी जाए के। अबके वो पाइप लगायो, तो पाइप टंकी में नहीं, पाइप लागलो बीके, और लागलो भी कूद जगह बीके ही। देख मामा, मेरो काम है बताणू, और बिया कायदो तेरो ही है, और जकी तू बात करे है ने, बा ही करनी है आपां ने। अगर आपणो पाणी सिरूं ऊपर जाए ने, तो नीचे नाळो खोल देणो चाहिए। टेंशन मत करे, तेरो भाणू तेरे सागे है, क्या होनी है जजे तो। अरे भाणू, तू सागे है ने, जद आपां कठे पजां कोनी, पाइप तो यार को ही लागेलो। पजे तो के कोनी, यारां के धक्के चढ़े ही है। के बोल्यो भाण्या? अरे मैं तो या बोल्यो थे, वो आगो बेरी। हाँ तो आण दे, आपां कोई डरां के। अरे ओ भरोटे, खड़े हो। के पाइप लगाओ, पाइप लगाओ करो हो तू? पाइप लागेगो मेरो। ई पाणी के पेटे मेरो घर उजड़्यो पड़्यो है। पाइप तो मेरो लागेलो, क्योंकि पाणी पेटे मेरो तो घर ही कोनी बस्यो। काई भाणू? अरे मामा, बात तो थारी सही है, पण भाई आपस में सलाह मशूरो कर लियो, कुण सा पाइप लगाणे, थापा मुक्की मत करियो। थापा मुक्की क्या, मैं घालूंगा क्या घींग अब? अरे मैं घींग घालने बात तो ठीक है, तू कोई डांग डूंग मत उठा ले, थापा मुक्की कर उठाएगा नहीं। मामा, तू तो अठे पड़्यो है, पाइप तो लागे तो लागे, केस लाग गयो, छोटणी फोन कर दियो है। तन्ने कोई भी गवाही चाहे तो तेरो भाणू तैयार है, देख तेरे सिरूं में। तू थाना ने फोन कर दे। मैं अभी करूँ। तो कसूर में कोनी, मैं चालूं। मैं अभी कर देसूं, अभी करूँ। क्यों मामा, अब जिसो रो है ने? बारू। मैं तो तने बात का भाई हूँ। काई? तेरे लुगाई तो आवे तो आवे, हाँ। तेरा घणा पहली बार थानू आवेगो, वो बडकर फोन कर दियो है। मेरे पेटे को गवाही की जरूरत होनी तो मैं तेरे ही सिर हूँ। ठीक है ना, मैं थाना ने फोन करूँ। कर ही दे। पूरी बात बता, काई बात होगी? साहब, बात की कोनी, बात पाणी की ही, पाणी पेटे राड़ होगी। अरे सरकार के लिए पाणी बचाओ, बिजली बचाओ, बेटी पढ़ाओ, थांका और डंडा पड़ना चाहिए। साहब, बा बात कोनी, पाणी बचावा के चक्कर में ही लड़ाई ही है। पाइप लगार घरां ल्यावा और बाकी थे भाणू ने पूछ लियो। बता भाणू, काई बात है? साहब, ए आपस में ने, ए कियो पाइप, ओ तो कियो मैं लगास्यूं। अच्छा। ओ कियो मैं लगास्यूं। एक का घर ढलांत में, एक का घर चढ़ाई में। मैं तो आने खाली अत्ती की रे लड़ो मत, थापा मुक्की मत करो। जत्या तो लागा थापा मुक्की सी करबा लाग गया। मैं कियो थापा मुक्की करो, बठे ताई तो ठीक है। पण ए देखो साइड में जकी डांग पड़ी है, ए मत उठाजो। अरे आगे बता, आगे क्या हुआ? साहब, मैं डांग सी उठाबे लगे, मैं तो मूतिया करबा चल गो, बीके बाद को मन बेरो कोनी के होयो के नहीं हो। फेरा के पाटा बंद रहे थे, माचा पर बैठे साहब, आगे आपन ठीक हो। अच्छा, और राड़ भी टंकी की है? हाँ, तो हाँ। टंकी है कठे, बताओ बीको हिसाब किताब करां भी। कठे रे? टंकी? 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 साहब, वो सरपंच जी मीटिंग करा, जका सरपंच को चुनाव लड़ेगा ने, बे कह गया कि मैं जीत जाऊं ने जा अठे टंकी बनाऊंगा चढ़ाई पर। हाँ। बे टंकी में पाइप लगाबा की बात थी। आ बात ही। टंकी बणी कोनी, बीं पहले माथा फुड़ा लिया। बात है छोटी सी, थांका लागसी 500-500 रुपया को चांदी को जूत। और भाणू, तू मेरे सागा। मैं? रोंद रे भाणू। अरे भाणू, हाँ? आग तो लगाई करे? ए, मैं तो भी आतो जातो रूं, आ क्या किया तो पेट्रोल की बोतल ही, मैं तो माचिस चासी। आ माचिस तो रोजीना चासनी है। मेरे 500 रुपये भी कोनी लगे नी? 10% तरफ। राम राम भाइयों, मैं थाने आ कह रहा हाँ कि म्हारा चैनल को नाम है BBB बिंदास गोस्वामी। इसके अलावा अगर कोई चैनल है तो वो फेक है। तो म्हारा चैनल पर थे आओ तो ओ चैनल के ऊपर नाम जरूर देख लिया करो, चैनल को बीबी बिंदास गोस्वामी। और थे जत्तो म्हाने प्यार दे रहे हो, बी के लिए बहुत बहुत धन्यवाद। म्हे थांका टाबरां की माँ तो बण नहीं सकां, और थे म्हारा फैन हो तो म्हे थांका कूलर हां। जय सिया राम। जाता जाता वीडियो लाइक he कर दीजियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दीजियो मालिक, बहुत बहुत धन्यवाद है थांको।